माँ, मैं नूर से शादी नहीं करूँगा। जिस लड़की को मैंने देखा ही नहीं, मैं इससे शादी कैसे कर लूँ? बेटा, तुम्हारे बाप ने इससे तुम्हारा रिश्ता तय किया था जब वो ज़िंदा थे, तो उन्होंने नूर के वालिद से वादा किया था कि वो नूर की शादी तुमसे ही करेंगे। अब तुम कैसे मना कर सकते हो? मम्मा, मैं पापा की हर बात मानता हूँ, लेकिन ये बात नहीं मान सकता। ये मेरी ज़िंदगी का सवाल है। जब तक मैं नूर को देख नहीं लेता, मैं इससे शादी नहीं करूँगा। बेटा, शादी से पहले हम लोगों ने भी तुम तो किसी को नहीं देखा था ना। आपके सामने की बात है कुछ और थी, लेकिन आपके ज़माने की बात कुछ और थी। लेकिन अब वक्त बदल गया है और मैं सच कह रहा हूँ। अगर वो मुझे पसंद ना आई तो मैं शादी वाले दिन ही इनकार कर दूँगा। तुम्हारा दिमाग ख़राब हो गया है। मुझे नहीं पता आप कुछ भी कहें, लेकिन मैं इससे शादी नहीं करूँगा अगर वो खूबसूरत ना हो। अच्छा ठीक है, मैं नूर के अब्बू से बात करती हूँ कि वो निकाह से पहले तुम्हारी मुलाकात करवा दें। आप जल्दी तैयार हो जाओ, बारात लेकर जाना है। क्या तुम अभी तक तैयार नहीं हुए? बस यार, अभी हो जाता हूँ। ये देखो, मैं तुम्हारे लिए कपड़े लेकर आया हूँ। ये शेरवानी पहन लो। अरे भाई, शादी मेरी नहीं तुम्हारी है। शेरवानी तुम्हें पहननी है, मुझे नहीं। देखो अली, मैंने तुम पर बहुत एहसान किए हैं और मेरे घर वाले ने भी। तुम्हारे वालिदैन तो बचपन में ही वफात पा गए थे। तब मेरे अब्बू ही तुम्हें इस घर में लेकर आए थे। तुम्हें बेटे की तरह रखा, प्यार किया, पढ़ाया लिखाया। हाँ यार, मैं सब जानता हूँ, लेकिन आज ये सारी बातें क्यों कर रहे हो? मुझे सब याद है। मेरे माँ बाप की वफ़ात के बाद अंकल ने मुझे इस घर में जगह दी, खाना दिया, पढ़ाया और अपनी बेटी की तरह रखा। अगर इस घर या इस घर वालों के लिए मुझे अपनी जान भी देनी पड़े तो मैं कभी पीछे नहीं हटूँगा। तो लगता है तुम्हारा एहसान उतारने का वक़्त आ गया है। क्या मतलब? देखो अली, मैंने नूर को नहीं देखा, इसलिए मैं तुमसे कह रहा हूँ कि निकाह से पहले मैं नूर को देखूँगा। अगर वो मुझे पसंद आ गई तो मैं इससे शादी करूँगा, वरना तुम ये शेरवानी पहनो और नूर से शादी करना। मैं किसी बदसूरत लड़की से शादी नहीं करूँगा। यार, ये सब तो ठीक है, लेकिन आंटी कभी नहीं मानेंगी। तुम फिक्र मत करो, मैं इनको मना लूँगा। बस तुम ये शेरवानी पहन लो। यार, मुझे कुछ ठीक नहीं लग रहा। तुम्हारे पास ठीक या गलत का फ़ैसला करने का हक़ नहीं है। तुम्हें जो कहा है वही करो और एहसान फरामोश मत बनो। अब जल्दी तैयार हो जाओ। वाह, नूर के वालिद ने तो बहुत खूबसूरत मैरिज हॉल बुक किया है और कितने ज़्यादा खाने भी बनाए हैं। देखकर ही मुंह में पानी आ गया। हाँ यार, उन्होंने तो दिल खोलकर अपनी बेटी की शादी पर खर्च किया है, लेकिन इस मोटी और काली लड़की को इतना खूबसूरत, हैंडसम और कामयाब दूल्हा मिल रहा है। ये तो ज़्यादती है। वैसे किरण की शादी रज़ा के साथ होनी चाहिए थी, क्योंकि किरण खूबसूरत है और नूर मोटी और काली है, इसलिए रज़ा और किरण की जोड़ी ही अच्छी लगती। तुम लोग यहाँ बैठकर क्या फजूल बातें कर रही हो? अरे तुमने सुना नहीं, रज़ा ने कहा है कि जब तक वो नूर को नहीं देखेगा वो शादी नहीं करेगा, और अगर नूर उसे पसंद ना आई तो वो वही शादी से इनकार कर देगा। फिर आप क्या होगा? अरे नूर खुद ही आ गई। तुमने शादी के लिए शर्त रखी है कि पहले मुझे देखोगे फिर शादी करोगे? हाँ बिल्कुल ठीक है, देख लो, लेकिन मैं ये भी जानती हूँ कि मुझे देखने के बाद तुम मुझसे शादी नहीं करोगे। मुझे मालूम है कि तुम्हें सिर्फ खूबसूरत लड़कियां पसंद हैं। अगर जानती हो तो अच्छी बात है, क्योंकि मैं तुमसे शादी नहीं करूँगा। मैं तुम्हारी कज़न से शादी कर लूँगा क्योंकि वो खूबसूरत है, लेकिन नूर बहुत पढ़ी लिखी और समझदार है। देखें आंटी, मैं इसकी डिग्रियां गले में डालकर तो नहीं घूमूंगा, और रही बात इसकी समझदारी की, जिसके पास पैसा हो लोग उसे वैसे ही समझदार समझते हैं। मैं अच्छा कमाता हूँ, मुझ में कोई कमी नहीं, फिर मैं इस मोटी और काली लड़की से क्यों शादी करूँ? देखो रज़ा, अगर तुम्हें मेरी बेटी से शादी नहीं करनी तो मत करो, लेकिन इस तरह सबके सामने मेरी बेटी की बेइज्जती मत करो। अंकल पापा के आपसे बहुत अच्छे तल्लुकात है। अगर मैं लोगों के सामने शादी किए बगैर यहाँ से चला गया तो लोग आपका भी मजाक उड़ाएंगे और नूर का भी, जबकि मैं ये नहीं चाहता। इसलिए अगर आप सबको एतराज़ ना हो तो मेरा दोस्त अली नूर से शादी करने के लिए तैयार है। वो हमारे ही घर में रहता है, खूबसूरत भी है और 20-30 हज़ार रुपये कमा भी लेता है। तुम्हारा दिमाग ख़राब हो गया है? मैं अपनी बेटी की शादी तुम्हारे घर के नौकर से के साथ करूं? अंकल गुस्सा ना कीजिए, लेकिन हकीकत यही है कि आपकी बेटी को इससे बेहतर लड़का शायद ना मिले। हाँ, अगर आप अपनी बेटी के नाम 8-10 करोड़ रुपए कर दें तो कोई गरीब इससे शादी कर लेगा।
وہ بھی آپ کی بیٹی کو دیکھ کر نہیں بلکہ اس کی جائیداد کو دیکھ کر۔ لیکن لگتا ہے آپ کے پاس اپنی بیٹی کو دینے کے لیے لاکھوں بھی نہیں ہے، اور آپ سب لوگ جو اس خوبصورت میرج ہال میں بیٹھ کر مزے مزے کے کھانے کھا رہے ہیں وہ بھی میری مما کے پیسوں سے ہے۔ رضا بس کرو، بہت ہو گیا۔ اگر ایک لفظ بھی مزید بولا تو میں تمہارے منہ پر تھپڑ مار دوں گی۔ اگر تمہیں نور سے شادی نہیں کرنی تو مت کرو، ویسے بھی نور تمہارے قابل نہیں بلکہ تم نور کے قابل نہیں ہو۔ بھائی صاحب، میں رضا کی طرف سے آپ سے ہاتھ جوڑ کر معافی مانگتی ہوں۔ بہن، آپ معافی کیوں مانگ رہی ہیں؟ آپ کا کیا قصور ہے؟ اگر آپ پہلے ہی بتا دیتی کہ رضا نور کو پسند نہیں کرتا تو آج ہمارا اتنا بڑا تماشا نہ بنتا۔ آپ جو کچھ رضا نے نور کے بارے میں کہا ہے، اس کے بعد تو شاید کوئی بھی میری بیٹی سے شادی نہ کرے۔ بھائی صاحب، ایسا نہ کہیں۔ اگر واقعی آپ کو اعتراض نہ ہو تو نور کی شادی علی سے کر دیتے ہیں۔ میں جانتی ہوں کہ علی ہمارے گھر میں کام کرتا ہے، لیکن رہتا تو ہمارے ہی گھر میں ہے۔ آپ سب جانتے ہیں کہ اس کے والدین بچپن میں ہی وفات پا گئے تھے۔ ہم نے ہی اسے پالا ہے اور وہ بہت اچھا لڑکا ہے، لیکن وہ تمہارے گھر کا نوکر ہی تو ہے۔ ہاں بھائی صاحب، وہ ہمارے گھر میں کام کرتا ہے، مگر اس کا کردار بہت اچھا ہے۔ پاپا، میں علی کے ساتھ شادی کرنے کے لیے تیار ہوں۔ بیٹی، تم کیا کہہ رہی ہو؟ پاپا، میں جانتی ہوں کہ آپ مجھ سے بہت محبت کرتے ہیں اور ہمیشہ میرے لیے اچھا ہی سوچتے ہیں۔ اگر آپ میری شادی علی سے کر دیں گے تو میں رضا کو ثابت کر دوں گی کہ ہر چمکتی ہوئی چیز سونا نہیں ہوتی۔ وہ کرن سے شادی کرنا چاہتا ہے تو کر لے، کیونکہ اس کے نزدیک خوبصورتی ہی سب کچھ ہے، لیکن آج اس نے آپ کی جو بے عزتی کی ہے میں اسے کبھی معاف نہیں کروں گی۔ مما، مجھے یقین نہیں آ رہا کہ رضا واقعی مجھ سے شادی کرنا چاہتا ہے۔ ہاں بیٹا، وہ تم سے ہی شادی کرنا چاہتا ہے کیونکہ تم بہت خوبصورت ہو۔ جو بھی لڑکا تمہیں ایک بار دیکھ لے تمہارا دیوانہ ہو جاتا ہے۔ رضا اس شہر کا سب سے کامیاب بزنس مین ہے، بہت خوبصورت اور بالکل فلموں کے ہیرو جیسا۔ اور میری بیٹی بھی کسی ہیروئن سے کم نہیں۔ ہیروئن کو ہیرو ہی ملتا ہے۔ نور جیسی موٹی اور کالی لڑکی کو رضا جیسا ہینڈسم اور امیر لڑکا تھوڑی ملتا ہے۔ دیکھو، آخر نور کی شادی نوکر کے ساتھ ہو رہی ہے۔ کرن، جلدی کرو، مولوی صاحب بلا رہے ہیں۔ بس 5 منٹ اور۔ نور بیٹا، کیا آپ کو علی کے ساتھ نکاح قبول ہے؟ قبول ہے، قبول ہے، قبول ہے۔ علی بیٹا، کیا آپ کو نور کے ساتھ نکاح قبول ہے؟ قبول ہے، قبول ہے، قبول ہے۔ رضا، کیا آپ کو کرن کے ساتھ نکاح قبول ہے؟ جی قبول ہے، قبول ہے، قبول ہے۔ کرن، کیا آپ کو رضا کے ساتھ نکاح قبول ہے؟ قبول ہے، قبول ہے، قبول ہے۔ دل و جان سے قبول ہے۔ آپ سب کو مبارک ہو، ایک ہی شادی میں 2 لڑکیوں کی شادی ہو گئی۔ جس کی قسمت میں جو لکھا ہوتا ہے وہی ملتا ہے۔ بھائی صاحب، پریشان نہ ہو، اب رخصتی کر دیتے ہیں۔ یہ لوگ اتنا اونچا اونچا کیوں رو رہے ہیں؟ روئیں گے نا، قسمت پر رو رہے ہیں۔ مالک سے شادی ہونی تھی، نوکر سے ہو گئی، اور تمہاری آنکھ میں تو ایک آنسو بھی نہیں۔ مجھے رونے کی کیا ضرورت؟ روئے میرے دشمن، ویسے بھی رونے سے میک اپ خراب ہو جاتا ہے، اور میں نہیں چاہتی کہ میرا میک اپ خراب ہو۔ میرے ساتھ والے کمرہ علی کو دے دیا۔ آپ کو نہیں پتا کہ علی اس گھر کا نوکر ہے؟ نوکر نہیں، نوکر تھا، اب وہ میری بیٹی کا شوہر ہے۔ میں نے نور کو اپنی بیٹی کہا ہے، اس لیے اس پر اتنا ہی حق ہے جتنا تمہارا، اور آج کے بعد اگر تم نے علی یا نور کے ساتھ بدتمیزی کی تو مجھ سے برا کوئی نہیں ہوگا، اور جس جائیداد اور کمپنی کے مالک تم اپنے آپ کو سمجھتے ہو، اس کے ساتھ
60% शेयर नूर के नाम हैं। ये तुम्हारे पापा ने अपनी वफ़ात से पहले इसके नाम किए थे, इसलिए मैं नूर के साथ तुम्हारी शादी करवाना चाहती थी, मगर तुमने सिर्फ चेहरे की खूबसूरती देखी। अब कंपनी की असल मालिक नूर है। ये बात आपने मुझे पहले क्यों नहीं बताई? अगर पहले बता देती तो मैं नूर से ही शादी कर लेता, बाद में सारी जायदाद अपने नाम करवा कर उसे तलाक दे देता। अगर तुम नूर को तलाक देते तो बदले में तुम्हें कुछ हासिल ना होता, क्योंकि 40% शेयर पहले ही तुम्हारे नाम हैं, 10% मेरे नाम हैं और बाकी शेयर नूर के नाम रहते। तुम्हारे पापा ने अपनी वसीयत में सब कुछ वाज़ह लिखा था। अम्मी, एक बात समझ नहीं आई, पापा ने नूर के नाम 60% शेयर क्यों किए? क्योंकि नूर के भाई ने तुम्हारे पापा की जान बचाने के लिए अपनी जान कुर्बान कर दी थी, और नूर के वालिद ने भी तुम्हारे पापा को बचाते हुए अपना एक बाजू खो दिया था। इसी एहसान के बदले तुम्हारे पापा ने वादा किया था कि नूर को बेहतरीन तालीम दिलाएंगे। इसीलिए नूर अमेरिका से बिज़नेस की तालीम हासिल करके आई है। तुम्हारे पापा की वसीयत में ये भी लिखा था कि शादी के बाद कंपनी की जिम्मेदारी नूर संभालेगी। इसका मतलब कंपनी की मालिक भी नूर है? जी हाँ, और इस घर की भी। अब यहाँ बैठकर अफसोस करने से कुछ नहीं होगा। जाओ अपनी खूबसूरत बीवी के साथ सुहाग रात मनाओ। अम्मी, आपने कहा कि 10% शेयर आपके हैं, 40% मेरे हैं, फिर बाकी 10% किसके नाम है? अली के नाम। तुम्हारे पापा ने बहुत पहले ही इसके नाम कर दिए थे। जिसे तुम नौकर समझते हो वो पहले ही लाखों का मालिक था। अम्मी, ऐसा लग रहा है जैसे मुझ पर क़यामत टूट पड़ी है। बेटा, ये होना ही था, मैंने तुम्हें पहले ही समझाया था। काश आपने सब कुछ पहले बता दिया होता। अगर पहले बता भी देती तो तुम सिर्फ दौलत देकर शादी करते, इंसान नहीं। मम्मा, क्या हम नूर और अली को रास्ते से हटा नहीं सकते? फिर सारी जायदाद हमारी हो जाएगी। तुम्हारा दिमाग ख़राब हो गया है। अगर इनके साथ कुछ हुआ तो जायदाद तुम्हें नहीं मिलेगी, बल्कि खैराती अदारों को चली जाएगी, और हम दोनों सारी ज़िंदगी जेल में रहेंगे। हकीकत यह है कि आज तुम इस घर में सिर्फ नाम के रह गए हो, जबकि असल मालिक नूर और अली है। कल से कंपनी नूर के हवाले कर देनी है, क्योंकि वो कल से ऑफिस ज्वाइन कर रही है। अरे नूर बेटा, सुबह सुबह कहाँ से आ रही हो? आंटी, मैं जिम गई थी। अमेरिका में मेरे पास वक़्त नहीं होता था और पाकिस्तान आते ही शादी हो गई, इसलिए अपने ऊपर तवज्जो नहीं दे सकी। अब सोचा है कि बाकायदगी से जिम ज्वाइन करूं। अली, तुम भी तैयार हो जाओ, आज से तुम भी कंपनी जाया करो। लेकिन कंपनी जाकर मैं क्या करूंगा? वैसे तुमने कहाँ तक तालीम हासिल की है? मैंने कंप्यूटर साइंस में मास्टर किया है। वाह, फिर तो बहुत अच्छा है। आज से तुम मेरे साथ कंपनी चलोगे और जनरल मैनेजर के तौर पर काम करोगे। नूर बेटा, मैं जानती हूँ कि रज़ा की वजह से मुझे बहुत शर्मिंदगी हुई, मगर तुम इसके साथ बुरा सलूक मत करना। आंटी, आप बिल्कुल फ़िक्र ना करें। वो आप और अंकल का बेटा है, इसलिए मैं हमेशा इसकी इज़्ज़त करूँगी। एक साल गुज़र गया।
نور نے دن رات محنت کی، کمپنی کو شہر کی کامیاب ترین کمپنیوں میں شامل کر دیا۔ اس نے باقاعدگی سے جم جانا شروع کیا، اپنی صحت پر توجہ دی اور 1 سال میں 40 کلو وزن کم کر لیا۔ اچھی غذا، ورزش اور خود اعتمادی نے اس کی شخصیت کو مکمل طور پر بدل دیا۔ وہ پہلے سے کہیں زیادہ خوبصورت اور پر اعتماد نظر آنے لگی۔ دوسری طرف کرن سارا دن آرام کرتی، مرغن کھانے کھاتی اور اپنی صحت کا خیال نہ رکھتی۔ آہستہ آہستہ اس کا وزن 85 کلو تک پہنچ گیا۔ ڈاکٹر نے صاف کہہ دیا کہ جب تک وہ اپنا وزن کم نہیں کرے گی، اس کے لیے ماں بننا مشکل ہوگا۔ اس دوران نور اور علی کے ہاں ایک خوبصورت بیٹے کی پیدائش ہوئی، جس کا نام احمد رکھا گیا۔ ادھر رضا نے اپنی زندگی برباد کر دی۔ وہ زیادہ تر وقت کلبوں، پارٹیوں اور شراب نوشی میں گزارنے لگا، جس کی وجہ سے اس کی والدہ بہت پریشان رہنے لگی۔ آخرکار سب کو یہ بات سمجھ آ گئی کہ ہر چمکتی ہوئی چیز سونا نہیں ہوتی اور اصل خوبصورتی چہرے کی نہیں بلکہ انسان کی سیرت کی ہوتی ہے۔ بدقسمتی سے رضا نے چہرے کی خوبصورتی دیکھی، مگر سیرت کی خوبصورتی کو کبھی نہیں پہچان سکا۔ اگر آپ کو میری یہ ویڈیو اچھی لگی ہے تو میرے یوٹیوب چینل کو سبسکرائب کریں، ویڈیو کو لائک کریں، شیئر کریں، اچھا سا پیارا سا کمنٹ کر دیں تاکہ میں اس طرح کی اچھی ویڈیو لے آؤں۔ اس ویڈیو سے آپ نے کیا سبق حاصل کیا ہے، یہ بھی کمنٹ میں ضرور بتائیے گا۔ تھینک یو فار واچنگ دس ویڈیو۔